बदलापूर घटनेची दखल सुप्रीम कोर्टाने का घेतली नाही अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे या के संजय राऊत यांनी बदलापूर घटनेवर कडक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे त्यांनी विचारले की सुप्रीम कोर्टाने या घटनेची दखल का घेतली नाही तसंच राज्यात बेकायदेशीर सरकार असल्याचं सांगत माणुसकीची भावना त्यांच्यात नसल्याचा आरोप देखील केलाय संजय राऊतांनी भाजपावर टीका करत म्हटले की बदलापूर मधील शाळा भाजपाची असल्याने देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या महिला मंडळाने या मुद्द्यावर आवाज उठवला नाही त्यांनी प्रतिक्रियेवरही प्रश्न उपस्थित करत राऊतांनी त्यांना खडेबोल सुनावले न्यायालयाने महाराष्ट्राच्या घटनांची दखल न घेण्यावरही आज नाराजी व्यक्त केली आहे महिला सुरक्षितेबाबत महाविकास आघाडीने महत्वाचे निर्णय घेण्याची तयारी दर्शवली आहे तसंच वामन मात्रे त्यांच्या भाषणेवरूनही राऊतांची नाराजी व्यक्त करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे आणि शेवटी गुन्हेगारांना वाचवलं जाईल या उद्रेकातून जर लोक रस्त्यावर उतरले असतील तर तुम्ही त्या लोकांना गुन्हेगार ठरवता त्या लोकांवर खटले दाखल करता काय करताय तुम्ही तुम्ही महाराष्ट्राचे अब्रू काढताय आम्ही असं ठरवलेलं आहे आज आमचे अनेक कार्यकर्ते महिला कार्यकर्ते बदलापूरला जातील पण महाविकास आघाडी म्हणून चर्चा सुरू आहे अजून निर्णय झाले महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रात या प्रकरणानंतर महिलांच्या सुरक्षेसाठी काय करता येईल आवाज कसा बुलंद करता येईल या अबलांचा यासाठी विचारविनिमय सुरू आहे माननीय उद्धव ठाकरे जे असतील किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रमुख नेते असतील त्यांच्यामध्ये विचारविनिमय सुरू आहे आणि तुम्हाला लवकरच त्या संदर्भात आम्ही माहिती देऊ गिरीश महाजन असे म्हणू शकतात ज्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झाला त्या चिमुरड्या मुली सुद्धा विरोधकांच्या असतील विरोधकांनी मॅनेज केल्या असतील गिरीश महाजन यांचे डोकं फिरलेलं आहे निदान या अशा प्रकारात तरी अशा माणसांनी राजकारण करू नये याच्यामध्ये विरोधकांचा काय संबंध आहे त्या शैक्षणिक संस्थेमध्ये लैंगिक शोषण झालं त्या मुली किती लहान आहेत तुम्ही त्यांचं वय पहा तुम्ही त्यांच्या पालकांची तक्रार तुमचे पोलीस घ्यायला त्या नाहीत पोलिसांवर दबाव येत होता याच्यावर का बोलत नाही तुम्ही आणि म्हणून माझ्या सर्वोच्च न्यायालयावरती आमचा आक्षेप आहे आणि मोदींवरती आक्षेप आहे जे मोदी भ्रष्टा बलात्कारांच्या प्रचाराला जातात ते गिरीश महाजन त्यांचेच हस्तक आहेत गिरीश महाजन गिरीश महाजन त्यांचेच हस्तक आहेत फडणवीस त्यांचे हस्तक आहेत जे प्रधानमंत्री दोनशे बलात्काराच्या बलात्काराचे आरोप असलेला प्रज्वल रेवणनाच्या प्रचाराला जातात त्याला शाबासकी देतात अशा प्रधानमंत्र्यांचे हस्तक आहेत सगळे हे महाराष्ट्रामध्ये बसलेले तुम्ही गिरीश महाजनकडून काय अपेक्षा करताय सर्वोच्च न्याया सर्वोच्च न्यायालयानं तटस्थपणे काम करायला हवं पश्चिम बंगालमधल्या घटनेची दखल घ्यायची आणि महाराष्ट्रातल्या घटनेची दखल घ्यायची नाही बरं सर्वोच्च न्यायालयानं राज्यघटनेचं पालन करायला शिकलं पाहिजे बांगलादेशमध्ये सर्वोच्च न्यायालयात थोडी लोक घुसले उद्रेक झाला आणि सर्वोच्च न्यायालयात तोडफोड झाली आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना राजीनामा द्यावा लागला पब्लिक क्राय क्रायपोट यापासून हिंदुस्तानच्या न्यायव्यवस्थेनं जनतेनं प्रशासनानं काही गोष्टी शिकल्या पाहिजे बोल अब मामला हो गया कि लोगों पर कर देखिए महाराष्ट्र में और क्या हो सकता है अगर एक पब्लिक क्राइ हुआ है बलात्कार के खिलाफ दो छोटी बच्चियां हैं जिनको समझ भी नहीं कि हमारे साथ कौन सा घिनौना अपराध किया है और उस लड़की को प्रोटेक्शन देने के बजाय न्याय मांगने के लिए जो लोग सड़क पर उतरे हैं आप उनके खिलाफ आपराधिक मामले दायर करते हो सबसे पहली बात है ये क्यों हुआ जिस संस्था में हुआ ये संस्था किसकी है आप ढूंढ लीजिए अगर ये कोई कांग्रेस पार्टी के साथ जुड़ी हुई संस्था होती हमारे साथ जुड़ी हुई संस्था होती तो यही देवेंद्र जी उनका पूरा महिला महामंडल लेकर वहां जाकर 24 घंटे बैठ अनशन पर बैठ के तमाशा करते बहुत बड़ी नौटंकी कर अभी कहा है सब लो? लोग लोग इसलिए सड़क पर उतरे हैं क्योंकि पुलिस पुलिस स्टेशन पर उनका अपराध दाखिल नहीं कर रहे थे लोग एफ आई आर लॉन्च नहीं कर रहे थे दबाव नहीं थे पुलिस किसका दबाव था पुलिस के ऊपर ये बता सकते हैं गिरीश महाजन ये बता सकते हैं देवेंद्र फडणवीस जी ये बता सकते हैं राज्य के मुख्यमंत्री इसका दबाव था जब इस प्रकार की घटना घटती है तो योगी राज में जो होता है बुलडोजर चलाते हैं वैसे महाराष्ट्र में चलाने की कोशिश कुछ दिन पहले की तो अपना बुलडोजर वहां क्यों नहीं गया मिंदे जी का मिस्टर मिंदे से मेरा सवाल है मुख्यमंत्री से कि आपका बुलडोजर बदलापुर में क्यों नहीं गया आप खुद क्यों नहीं गए क्यों डरते हैं लोगों से आप हाँ लोगों के ऊपर आप आपराधिक मामले दायर करिए सर्वोच्च न्यायालय क्या कर वेस्ट बंगाल में पश्चिम बंगाल में कलकत्ता में जो हुआ आप उस बारे में संज्ञान लेते हो और सरकार को कुछ बोल सुनाते हो ये क्यों नहीं हुआ ये क्यों हुआ फिर महाराष्ट्र में भी उनसे घिनौना अपराध हुआ है दो बच्चों के साथ और पब्लिक राय इतना भारी है लोग सड़क पर उतरे हैं तो उसका पब्लिक राय सर्वोच्च न्यायालय तक सुप्रीम कोर्ट तक नहीं जा रहे है, क्या अब बताइए कोई देखिए उनके दिमाग में गंदी राजनीति है जिस पार्टी के नेता और प्रधानमंत्री कर्नाटक में जाकर एक बलात्कारी के प्रचार में जुटते हैं एक बलात्कारी का प्रचार करते हैं प्रज्वल रेवन्ना का जिसके ऊपर 500 से ज़्यादा मुकदमे हैं आरोप है कि उसने महिलाओं का शोषण किया है उसके प्रचार में जाने वाले प्रधानमंत्री की जो मानसिकता है यही मानसिकता उनके जो चेले हैं महाराष्ट्र में चाहे देवेंद्र फडणवीस हो चाहे गिरीश महाजन हो ये बलात्कारियों का ही साथ देंगे ये लाडली बहन वगैरह सब बोगस है ये सब नौटंकी है चुनाव के लिए और कुछ नहीं हाँ तो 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 वहां बलात्कार हो रहा है तो रोकने के लिए जाते होंगे हिंदुस्तान में चलने दो उस बारे तो में कल बात करूंगा मुख्यमंत्री के सब चेले हैं उसका नाम है वामन महा्रे मुझे लगता है उसने ये सवाल किया उस महिला पत्रकार से कि क्या आपके ऊपर बलात्कार हुआ है क्या आप जिस तरह से न्यूज दे रही हो ये, ये मानसिकता है यही मानसिकता देव भारतीय जनता पार्टी की लीडरशिप की है तो मैंने मैं जो बोल रहा हूँ ना कर्नाटक में ये सब प्रज्वल रेवन्ना के चेले है और मोदी जी के चेले है महाराष्ट्र में इस प्रकार की भाषा एक पत्रकार महिला पत्रकार से जो अपना काम कर रही है फील्ड पे उनको अगर मुख्यमंत्री का एक चेला बोलता है कहता है कि क्या तेरे पे बलात्कार हुआ है क्या तो सबसे पहले उसके ऊपर मुकदमा दायर होना चाहिए वो आमन महात्रे के ऊपर देखिए ये उज्ज्वल निकम बीजेपी का आदमी है अब उज्ज्वल निकम वकील नहीं रहे हैं वो बीजेपी के आरएसएस के एक आदमी है तो ये अपने अपने लोग वहां बिठाएंगे मैं उसके ऊपर ज्यादा बात नहीं करूंगा लेकिन एस हो फास्ट ट्रैक हो ये सब बोलने की बात है और कुछ नहीं जब हमने भी जब हमारी सरकार थी बहुत से एस आपराधिक मामले में हम बनाए थी सबसे पहले देवेंद्र फडणवीस ने क्या काम किया होगा सब एस को रद्द कर दिया और सब फास्ट ट्रैक के जो हमारे मुकदमे थे वो निकाल दिए रिपोर्ट ठीक है बोलो अपने नंतर हा विषय बदलाप उतना गंभीर है लॉ एंड ऑर्डर की स्थिति गंभीर है और महाविकास आघाड़ी के प्रमुख नेताओं में इस बारे में चर्चा चल रही है उद्धव जी नाना पटोली जी शरद पवार जी एक साथ मिलकर हम उस बारे में क्या आवाज उठा सकते हैं उस बारे में चर्चा चल रही है थैंक यू